के तू? मैं झाड़ू काढण लाग रही, आप मैं पड़ गया। भाभी, फिर कोई बात कोनी, वो भी मैं माटी में होया रहूं हूँ। चाल्या मेरे पै ढंग सिर जांदा कोनी। अरे भाभी, भूख लाग रही है, रोटी ल्या दे। बणा के जा तू, हैं? तू बणा के रखे रोटी। भाभी। करती हाणा हांगा लागे है। ले दे दो टूक, सब दिन भूखा मरे जा है। रांडे सांड, तन्नै और किमे काम कोन्या? भाभी, बनाण जोगा मैं भगवान ने छोड्या तो कोनी। अर घसट घसट के तो मैं धरती में चालूं हूँ। जै इसा होंदा ना, मांगूं कोनी रे, अपणे घाल के खुद खा लेंदा। पिछले जन्म में भूंडे कर्म कर रखे थे, इस मारी भुगतण लाग रहा है। तो फिर एक काम कर संदीप, जहर खा के मर जा, भगवान तेरी माटी संगवा लेगा अर म्हारा पैंडा छूट जाएगा, सै ना? भाभी, ये बोल ना बोलै, मेरे के हाथ में थी, भगवान ने जिसा कर दिया, उसी जिंदगी काटण लाग रहा हूँ। अर जब भगवान तड़कै थारी सी मेरे बरगी औलाद दे दे, तम उसकी भी सेवा करोगे? म्हारी बरगी, म्हारी औलाद पर जा तू, हैं? भाभी, माए, भाभी, ए भाभी, भाभी। फिर बोलेगा? भाभी। तेरी हिम्मत क्यूकर होई या बात कहण की? काचे ने खा जाएंगी, सुसरा। इब पाछै कहिए तो ना, बाहर गेर दूं ठा कै नै, दो टूकां तै ही मोहताज हो जाएगा, बेकार। भाई, भाई, क्या हो गया? भाभी क्यों मारै थी तेरै? ना भाभी, किमे कोनी कहवै थी बेबे। ना, मैं देखण लाग रही थी उड़ै तै, भाभी नै तेरै मारे। ना बावली, इसी किमे बात कोनी। तू चाल, न्यू ना चाल तू। बेबे, भूख लाग रही है, भाभी काम करै है, अर दो रोटी ल्या दे। हाँ, मैं तेरे ती रोटी ल्याऊं। बाबू, थम खेत क्यार कै नै ध्यान दिए जाओगे, घर नै भी देखोगे? घर में के हो रहा बेटी? सब किमे ठीक सै? के हो रहा है बाबू? नू पूछ, के ना हो रहा। भाई संदीप की रे रे माटी हो रही है। इसकी तो रे रे माटी राम नै कर दी बेटी। राम राम नै नी बाबू, घर में माणसां नै भी कर राखी है। थम माणसां नै देखो तो सही, वे करण के लाग रहे हैं। के गोल गोल बात घुमाण लाग रही है? साफ साफ बता, के कहणा चाहवै है? गोल बात ना घुमाती बाबू, आज मैंने अपनी आंख्यां तै देख लिया। मैं मेरे चाचा के नी जा रही थी, आई जब देख्या भाभी उसकै झाड़ू मारण लाग रही थी। झाड़ू मारण लाग रही थी? हाँ माँ, अर वो नीचे पड़ा बेचारा। फिर तन्नै कुछ कही कोनी उससे? संदीप नै बात बदल दी। मैं आई जब बोल्या, ना बेबे, मारै ना थी, वा तो बस न्यूए बात करै थी। रुक जा, उससे तो पूछ लूंगा। संदीप रे, इसी किमे बात कोनी पावैगी, समझांदी होगी तेरी भाभी। तेरी आंख्यां का धोखा होगा बेटी। बाबू, आंख्यां देखी भी झूठी हो जाया करै, बाकी इसतै पूछ ले। हाँ बाबू। अरे, क्यां तै मारे तेरी भाभी नै? ना बाबू, भाभी नै मारे कोनी। या काजल कहण लाग रही रे। बाबू, या बेबे तो पागल हो रही है। अर मैं भीतर बड़ू था, अर झाड़ू काढै थी भाभी, इतना दिखता कोनी के धूल माटी में भरेगा, एक बार साइड में हो जा। संदीप, झूठ क्यों बोलण लाग रहा है? मैंने खुद देख्या, भाभी तेरे मारण लाग रही थी। बता दे बाबू तै। बेबे, इसी किमे बात कोनी। अर भाभी कितनी अच्छी रही, क्यां नै मारै थी। अर जो मांगू हूँ वो ल्याके दे दे, पाणी मांगू तो पाणी दे दे, रोटी मांगू तो रोटी दे दे। अरे बाबू, देख, इसी कोई बात कोनी, थारै आगै झूठ कोनी बोलता। जो किमे बात होगी ना, वो मैं बता ए दूंगा। तम के दूसरे हो, मेरे माँ बाप सो, जन्म दे राख्या मेरे ती। हाय, खामखा नै क्यों बात बढ़ाण लाग रही है? घर में रोले काम कराण लाग रही, क्यों नाटण लाग रहा जब? ठीक सै बाबू, मेरे आंख्यां की चौंध लाग गई होगी, मैंने तो जो देख्या वो बता दिया। बेबे, तेरी कसम, इसी किमे बात कोनी। बस, तेरी कसम खा ली। और सच्ची बात बेरा के है? अगला। तू इसतै घणा प्यार करै है। अर जित किमे भी दुखी हो ना, तो तन्नै नू लागै है दूसरा इसकै कोई मारण लाग रहा है, धमकाण लाग रहा है। अरे बाबू, या पागल हो रही है। भाई पै बाहण की ममता आ जाया करै, जी दुखी हो जे है। देखिए, इब भी किसा भूंडा मुंह करिए। ए पागल, या किमे कोनी, देखे, हाथ भी सही है, कड़ै मार रखे मेरे। और वा आगै आगै थारा सारा काम करण लाग रही, और तू झूठा नाम क्यों लगावै बेबे तेरी भाभी का? कोई बात कोनी, दिख गया होगा छोरी नै, वा ए बात कह दी इसनै। माँ, न्यू तो मैं कहूँ कोनी, मन्नै कुछ तो दिख्या ही है, जब ए तो मन्नै कही है या बात। ना मेरा सिर थोड़ी घूम रहा है, मैं भाभी के ऊपर इल्जाम लाऊंगी न्यू। कोई बात ना, तन्नै रोटी खा ली? खा रखी है बाबू रोटी। इस फोन पर तै ना थोड़ा ध्यान हटा लिया कर। जा रोटी खा ले। बेबे, पढ़ाई तै काम रख्या कर, ठीक सै? फोन ना रख्या कर, नहीं आँख खराब हो जाएंगे, चश्मे चढ़ेंगे। तड़कै तेरा रिश्ता करांगे ना, वहाँ भी लोग कहेंगे, "देखिए चश्मे चढ़ रहे हैं, आँख कमजोर है", म्हारे ऊपर उलाहना होगा। अर तू वो पीसे कह थी, क्यां के देणे हैं कॉलेज में? फीस आ रही है बाबू, कॉलेज की फीस भरनी है, 6 महीने की, दे दो। तो ले जी तड़के। ठीक सै, जा तू रोटी खा ले बेटी। रोटी खा ले, इस ताली बात ना गोल्या कर। भतेरी फोन में लाग ली। के ब्यारा है इस फोन में, मन्नै ही बता दे। कुछ ना भाभी, मैं कॉलेज का काम करूँ थी। अर घरक्यां नै के सिखावै थी? कुछ भी ना, घरक्यां नै के सिखाऊंगी मैं? झूठ बोलै है के मेरे आगे? ना। तो फिर? वो तेरी आवाज क्यों कांपण लग गई, हैं? सुण काजल, तू अगर नू सोचै है घरक्यां नै मैं नू कहूँ कि भाभी नै नू करया, ये करया, पर तेरी कोई बात विश्वास कोन्या करै। अर मैं तो उसकै नूए मारूं, मेरी पूंजड़ पाड़ ले तू। अर जो तेरी पढ़ाई होण लाग रही है ना, वा मेरे कारण हो रही है। जिस दिन मन्नै घरक्यां तै नू कह दी ना कि छोरी का पढ़ाणा बंद कर दो, उसे दिन बंद हो जाएगा। या बात ना अंटी लगा ले कानां पे, आई समझ में? ठीक है भाभी। अगर दोबारा मन्नै मेरा नाम किसे मुंह तै सुण गया ना, तो काची नै खा जाएंगी। अर ये फोन मैं ल्यूं हूँ। एक बात बता, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म कोनी आंदी? वो बेचारा अपाहिज नू है, भगवान नै पैदा इसा कर दिया, अर तू उसकै झाड़ू मारण लाग रही थी। कौन कहे, जितना लाड कोड तै मैं राखूं ना, उतना कोई कोनी राखता। टूक तोड़ तोड़ के मुंह में दूं हूँ। अर बेड पे बैठे नै जब रुक्का मारै ना कि भाभी मन्नै पाणी गरम चाहिए, मन्नै चाय गरम चाहिए, कती हाथों हाथ पकड़ाऊं। अर फिर भी बदनाम करो तो करे जाओ। झूठ ना बोलै, चाचा मुरारी आया था। मन्नै तेरी कसम, वो चाचा मुरारी की तो इसी तिसी हो रही है सारी। तू एक तो तेज आवाज में बात ना करै, बाहर सारे बैठे हैं। तू नू बता मन्नै, उसनै देख के राजी कोनी के? भाई, मन्नै तेरी कसम, मैं नू कहूँ, मन्नै सारे भगवानां की कसम, मैं क्यों ना देख कर राजी होंगी? बढ़िया घर में माणस तो बड्डे आगे दिखे, इनके मारी रोऊंगी मैं। 60 साल का आदमी अड़ै तेल की पीपी लेण आया, जब तू उसकै मारण लाग रही थी अर वो झूठ बोलै है। अर तेरी लुगाई, तू अपनी लुगाई नै झूठी बणा, बाहर क्यां तन्नै विश्वास कर लिया? बाहर का कौन है, घर का आदमी है। घर नै तो कोनी रहता, घर नै रह्या कर, तू देख्या कर अपनी आंख्यां तै, मैं तू एक तो नीची आवाज में बात कर ले। मैं नीची आवाज में बात करूं? आवाज आपने ऊंची करवाई है। मैं कहूं हूं चुप हो जा। अर ना होती, क्या करेगा फिर? फालतू बोलै, हर बार का यो एक ड्रामा तेरा। मुंह फोड़ दूंगा, जै आज पाछै उसती किमे कह दी तो। वो मेरा भाई है, मेरी जान। ले है, जद्दे कदे झाड़ू मारै है, कदे मुक्के मारै है। अर काजल भी बतावै थी, मन्नै उसकी बात भी कोनी मानी। सही है, सारा कुणबा तसला बाल्टी मेरे ऊपर लेके चढ़ जाओ, बिना कसूर होते भी सुणे जाऊं थारे। तो इसे काम करया क्यों करै? मैं अपने घरां चली जाऊं, जब तेरे काळजे नै ठंडक मिल जाएगी, फिर बनाइए रोटी, फिर बेरा पाटेगा तन्नै। तू कित्ते कोन जा, आड़े रहेगी। अर जब इस घर तै पैर टेक दिया, तन्नै काट के दाब दूंगा। दाब के दिखा, मेरे भाई नै चूड़ी ना पहर राखी अर सुन्नी ना छोड़ राखी, आया दाबण आळा। एक बार कहण की जरूरत है मेरे भाई तै, सारा कुणबा ना गुदड़े लदवा दूंगी। गुदड़े लदवा देगी? हाँ। लदवा के दिखाइए, हैं? बेशरम, जम्मा ही शर्म कोन तन्नै है? किसकै आगै बोलण लाग रही हूँ, किसकै आगै नहीं? हाथ छोड़ मेरा, आण दे मेरे भाई नै। बुला ले, के टीटी आवैगा वो। आपके पैरां कान देखदा जागा आड़ै तै। समय बतावैगा। वो देख लेंगे। मौसा, काट दे रे सांड नै। क्यों हो गया बेटा? उसे नै बुला, उसे तै बात करूंगा। बेटा, कोई बात भी होई होगी, घणा छोह में नहीं आया करै। हाँ बोल, के करेगा? के बात, घणे हाथ चालै सै? हाथ चालण आळे काम कर राखे हैं। अरे किमे बात भी होई होगी। इसनै बुलाया बाबू यो। क्यों ना बुलाऊं मैं? राणा छूट रह्या तू, जब तेरा दिल करा जब मारेगा तू। तू चुप हो जा। ना होती, इब लगा के दिखा, तेरे में दम है तो हाथ। ए बेटी, आराम तै भी बात कर सकै है। ये करिए आराम तै बात। तो बेटी कोई बात भी होगी, हमनै ही बता दो। मेरी भाण सुन्नी कोन्या, हाथ तोड़ दूंगा। बेटा रुक जा एक बार। तन्नै बेरा है के करया बाबू इसनै? के करया इसनै? संदीप कै झाड़ू ए झाड़ू मारी इसनै। देख भाई देख, सरेआम झूठ बोलण लाग रह्या। मन्नै कदे हाथ नहीं लगाया उसकै। मैं तो बस नू कहूँ थी कि संदीप थोड़ा परे नै हो ले, मैं झाड़ू काढूं हूँ। पर ये घटिया गंदे इंसान अपनी आदत तै बाज कोनी आं भाई। चाचा मुरारी नै देखी या। इसनै देखिए। यो इसने किमे कह है? यो अपाहिज नू है, अर या इसका दहड़ दहड़ मारे, इन्हें शर्म थोड़ी बहुत आई? जमा जुल्म करे है मेरी भाण ने। भाई। आए गुंजन, तन्ने जमा शर्म कोनी आई, इस लाचार का मार दिए? अरे भाई, अरे तू भी इनकी बातां पै आ गया रे। यो सारा कुणबा एक पासा होकर ना मन्ने बदनाम करना चाहवे है। तन्ने सुनी अपनी बेबे की, इनकी चार बात सुनकर ना अर मेरे सर पर चढ़ गया। आए बेटी, यो तो चौड़ा ही पड़ा दिखण लाग रहा है, इसकी हालत कोनी दिखदी। अरे तेरी पहली हरकत कोनी आ, तीन चार बार पहले भी कर लिए तन्ने ये काम, हम तो बोले ही कोनी। ठीक सै बाबू, काढ़ कै जूत मार ल्यो, थारे शांति हो जाएगी। अर या मन्ने घर तै काढ़ दे। आए बेटी, हमने तो नू कोनी कही तू घर तै लिकड़ जा, यो भी बालक सै इस घर का। बेबे, गलती ने गलती मान्या कर, यो अच्छा काम कोनी करया तन्ने। तो फिर के करूं भाई, पैर पकड़ ल्यूं उसके? लाचार सै बेचारा। मन्ने माफ कर दे। इब तो राजी सारा कुणबा, सारे के पैर पकड़ ल्यूं हूँ। ठीक सै बेटी। भाभी, मैं कुछ कोनी कहंदा। मन्ने अरे ना कह के सब कुछ कह दिया रे। मेरे भाई के स्यामी तुमने मेरी इज्जत तार ली। मन्ने पाप का भागी ना बना, मेरे पैर ना पकड़े, मैं तेरे पकड़ लूंगा। भाई, मैं फांसी खा जाऊंगी अगर मन्ने बार बार मन्ने परेशान करोगे तो तम। ए बेटी, जो सच्ची बात सै ना, वा बता दे। ठीक सै भाई, मैं अपनी गलती मानू हूँ। मन्ने चाहे इसतै किमे कही हो अर चाहे ना, आगे तो मैं इसी गलती कोन्या करूँ अर ना मैं इसका हाथ लगाऊं। ठीक है संदीप? बेबे, यो तो जमा टाबरां बरगा सै, अपाहिज नू सै, इसकी तो सेवा करे उतनी अच्छी। बैठ जा भाई, चाय बनवावांगे। अरे ओ डिम्पल, तन्ने रोले करने जरूरी थे के? क्यों, तू मेरा किमे लागदा कोनी? इसी किमे बात कोनी, छोटी सी बात ना बतंगड़ ना बनाया करो तम। रहण दे तू, जूत खाण का है निरा, इसकी में उम्र ले है। काजल। हाँ भाई। क्या हो गया बेबे, इतनी उदास क्यां तै बैठी है? ना, बस सोचूं थी कुछ। के सोचै थी? देखिए, तेरा चेहरा जमा उतरा उतरा लग है। अरे के सोच सै बेबे, बता दे भाई ने। सोच तो के है भाई, थारे बारे में सोचे जाऊं हूँ, और तो मैं किसके बारे में सोचूंगी? बावली, हम सही हाँ, अर तू घणी भड़क ना लेवे, पढ़ाई तै मतलब रखा कर बेबे। सही होता तो मैं भड़क लेती है ना ने, तू सही है तो कोन्या संदीप। बेबे, कोई बात कोनी, जिसा भगवान ने बना दिया ना, उसी जिंदगी काटनी पड़ेगी। राम ने घेर दिया अर धरती ने मोट लिया, ये दिन मन्ने भुगतने हैं। इसा बन गया, वो बात ठीक है, लेकिन बने पाछे भी इंसान कदर नहीं कर रहे। बावली। तू समझे है ना संदीप, मैं के कहण लाग रही हूँ? तू सारा तै बात छुपा रहा है, पर मेरे तै ना छुपा पावे। मन्ने सारा बेरा है, के चाल रहा है अर के नहीं चाल रहा। बेबे, मन्ने बेरा है, मैं अपने कर्मा का फल भुगतण लाग रहा हूँ। अर तन्ने ना भाई पर दया आवेगी, अर बाहण तो भाई खातर ने दिन रात रोई जा है। भाई, और के सोचूं मैं? सारा दिन उरे बैठ के याए तो सोचे जाऊं हूँ। तू खुद तै किमे ले भी नहीं सकता, तन्ने कोई रोटी दे देगा तो तू खा लेगा। अर मन्ने बेरा है, इतनी भली भाभी भी कोनी जो तन्ने कहंदे रोटी घाल के दे देगी। बेशक तू बताता ना हो, बात सबने महसूस हो जा है। भाई ने तो आंख्यां पे पट्टी घेर राखी है। कोई बात कोनी बेबे, सबका रुखाला राम हो है, ठीक सै। मन्ने इस धरती पर जन्म लिया है ना, तो मेरा भी रुखाला राम ए है। मन्ने तो ना लागता वो रुखाल करण लाग रहा है। अगर वो रुखाला होता तो नू पिटता के? बेबे। अरे कद लग लुकोगा इन बातां ने? कोई बात कोनी, जिंदगी में ना दुख भी लिख रखे हैं और सुख भी लिख रखे हैं। आओगा हर एक चीज का टेम है। सुख कद आवेंगे हमारी जिंदगी में? दुख ए दुख दिखण लाग रहे हैं मन्ने। बेबे, इसी माड़ी बात ना करे, ठीक सै? संदीप, किस मिट्टी का बन रहा है रे तू? इतने दुख लागण लाग रहे हैं तेरे, फिर भी तू उफ तक नहीं कर रहा। बेबे, जिस भी हालात में हूँ मैं खुश हूँ और भगवान तै प्रार्थना करूँ हूँ, मन्ने सदा खुश राखिए बाबा, कोई दुख ना होण दिया आगे। रे खुश ते के है, मैं तो बस नू सोचण लाग रही हूँ, जब तई माँ बाप हैं, जब तई ये दो टूक मिल रहे हैं, इनके जाए पाछे तो इनका भी मोहताज हो जाएगा। अर मैं कत्ती हूँ इस घर में, मन्ने भी ब्याह थ्या के भेज देंगे, मन्ने किते नहीं गाम के रूख दिखण देवे फिर ये। बेबे, तू मेरी चिंता में ना खुद बीमार हो जाएगी, मेरी चिंता ना रखा कर, ठीक सै? और तेरा आगे हाथ जोड़ूं मैं, तेरे पैर पकड़ लूंगा, पर अपना ना, ये दिल ना दुखा कर तेरा ना। दिल ने मैं ना दुखा रही भाई, दिल ने तो घर के दुखा रहे हैं तेरे ने, कसर ही नहीं छोड़ रहे क्यां चीज में। किम्मे कोनी, सब क्यां की मौज है, टेंशन फ्री रहा करे, जुकर मैं रहण लाग रहा। दिखे मन्ने तू टेंशन फ्री ते कितना रवे है, कितना ही दिखा ले, भीतर का दर्द मैं जान सकूं हूँ तेरा, भाण हूँ तेरी। बेबे, मन्ने बेरा है, मेरी बाण सै, अर मेरा दर्द तू समझ सकै है, पर इसी कोई बात कोनी जो मैं तेरे छुपाऊंगा। संदीप, और कितना छुपाओगा भाई? बेबे, जा, एक कुप्पी चा की बना दे, जी करा है मेरा चा पीण नै। बनाओ। अरे तेरी भी बना लिए। गुंजन, के बात बेटी? उल्टे क्यां तै गिरे है? बेरा ना माँ, सर घूम रहा है। ए बेटी, कुछ उल्टा सीधा तो ना खा लिया था? ना माँ, रात नै दो तीन बार उल्टी लाग ली। अच्छा है, या तो खुशी की खबर सै। के मतलब माँ? मतलब के, मन्नै लागै तेरे दिन चढ़ रहे हैं। अर बेटी, एक बात और बताऊं मैं तन्नै, इब ना कोई भी बोझ भार का काम ना करिए, ऊंचे नीचे पैर ना टेकिए, और गलत बात तो अपने दिमाग में ल्याइए ही ना। अच्छी अच्छी किताब पढ़िए, सब भगवान की देन सै, जो इतने अच्छे खुशी के दिन म्हारै आए सैं। अर बेटी, बाहर भीतर का काम ना करिए, मैं और काजल अपणा आप काम कर लेवांगे, ठीक सै ना? के बात होगी माँ, क्यां तै खड़े हो अड़ै? बेटा, तू बाप बणण आळा सै अर मैं दादी। अच्छा, ये तो खुशी की बात सै। हाँ बेटा। तन्नै मेरे तै बताई भी कोनी। हाँ, मन्नै तो इब बेरा पाट्या खुद, जब माँ नै बताई। कोई बात ना बेटा, इब बेरा पाट गया, इब लिया लाड्डू, मीठा मुंह करवा दे सारां का। तो लाड्डू किते बाहर तै ल्याणे हैं माँ, राजबीर हलवाई बाट देखण लाग रहा है, उड़ै तै लियावांगे। अच्छा बेटा, मैं नू और कहूँ थी, देख, इस हालात में ना बहू के ऊपर छो मतना आइए, कुछ कह भी देवे ना तो उल्टा ना बोलिए। ईब के इसतै किमे कह्या जावैगा माँ, ईब तो इसनै नू भी खुशी की खबर सुणा दी। रहण दे, जाणू मैं तन्नै, तेरे तै बिना बोले रह ना जावै, फेर मार देगा तू तो थप्पड़। अरे यार, ये माफ भी कर दे, उन बातां नै भूल जा, उस दिन गुस्सा गुस्सा में कही गई तेरे ती। राजी राजी रह्या कर, जो बाळक पर भी सही असर पड़ै। अगर तू राजी रहण देगा तो। ए बेटी, मेरी बात सुण बेटा, इसका तन्नै बेरा ना बुरा स्वभाव सै, इसका जो जी करै ना खाण पीण नै, वो ल्याइए। अगर तेरे तै ना ल्याई जावै ना, तो मन्नै बता दिए, मैं ल्या दूंगी आधी रात नै भी जाकर नै। तू क्यां नै जागी माँ, जब मैं रह्या, मैं आप ल्या दूंगा इसनै, जो चाहिए होगा। बेटा। ठीक सै, हैं? मैं लाडू ल्याऊं। संदीप, मन्नै तेरे तै कितनी बार कह रखी है, मेरी आंख्यां के स्यामी मत ना आया कर। तेरा परछावां मेरे बाळक पड़ गया तो के होगा? यो भी तेरे जिसा हो जाएगा। भाभी, किसी बात करे है? अरे मैं तो रसोई में जाऊं था पाणी पीणे। के बात होगी? क्यों चिल्लाण लाग रही सै? माँ, देखिए इसनै, मन्नै इतने 10 बार कह रखी है कि मेरी आंख्यां आगै मत ना आया कर। भाभी, किसी बात करण लाग रही है? के बेरा आपां इसे की बदौलत दो रोटी खा रहे हों। अर यो इंसान कोनी, भगवान का रूप है। अर अपणे घर में सब क्यां की मौज है, किसी चीज की कमी कोनी। मैं तो अपणे कर्मां का खाऊं, इसके कर्मां का नहीं। तो अपणी जबान नै ना कृपया करके चुप रख्या कर। चुप ही हूँ भाभी मैं। चुप तो कोनी होता, कौन किसके कर्मां का खा जावे। और उसके कर्मां का खाऊंगी मैं, जो आध बलांग है, जिसकी टांग नहीं पूरी, इसके कर्मां का खाऊंगी मैं। खुद तो नू तरसै भगवान नै, भगवान मन्नै ठा ल्यो, पर ठाता भी नहीं इसनै। ए बेटी, यो तेरे मन का बहम सै। राजेश की बहू के पेट में बाळक था नै, तो ये आगा आगा हांडे जाया करता। उस पर तो को परछावा पड़्या नै, वो तो अच्छा लांबा ठाडा सै। वो उसके कर्म बलवान थे जो साथ दे गए। ना यो किसी की आंख्यां आगै आ जा ना तो उसकी किस्मत फूट जा, बणे कोन्या। किसी किसी बात करे है, बावली हो रही बेटी तू तो। माँ, इसनै समझाए का कोई फायदा कोनी, इसकै तो बस एक ए धुन बंध रही है। छोड़ तू भाई, के चाहिए तन्नै, मन्नै बता, मन्नै बता, अगर तू नू दुखी मत होया कर, मैं ल्या दूंगी तेरे खातर। बेबे, मैं तो पाणी पीऊं था, तस लाग रही थी, तू थी कोनी। जा बेटी, तू भीतर आराम कर ले। आराम करण दोगे जब ना, कह देते हैं, "चे, चे, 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 मन्नै बेटा के चाहिए?" हाँ, तू कर ले, देखूं कि सदा उम्र तो ही करेगी के। जब ती हाड़ गोडे ड्रामे पूरे ना होते। तो करे लूंगी। अच्छा, चला ले। बेरा ही नहीं। देख लिया माँ। हो के रहा सै, समझ ना आंदी मन्नै तो। आई थी जब इसी लागे थी, कती भी ना लागे थी। अर मैं तो न्यू कहूँ, पाछे तै के बेरा के के करती होगी भाई गेला। इब तो हम अपणी आंख्यां तै देखण लाग रहे हैं। बेटा, तू रोवे मत। माँ। तेरी माँ तेरी गेली है ना। मैं इस घर में ना बोझ बन गया हूँ। ना भाई, ना पागल है के तू? तू है ना, जदे हम सां, अगर तू नहीं तो हम मर जावांगे बेटा। ना माँ, मैं तो भगवान ने बनाया कोनी राख्या, ठीक सै। अर माँ, घणे रुपये कोनी लागे, 50 रुपये की डब्बी आवे जहर की, अर वा ल्या दे। तू पागल है के तू? मैं तन्ने ऊं मार दूंगी। इसी सी बात मत करया कर मेरे आगे। ले, मार दे बेबे। देख, तू मेरे कानी देख, हम तन्ने देख कर राजी हुआं हैं ना, हैं? किसे माँ ने अपना बेटा भुंडा लाग्या करे के? रो ना बेटा। यार, या बात बता के तन्ने मेरी जिंदगी में चार चांद लगा दिए, फिर भी तू सारा दिन मुंह फुलाए रखै है, के बात? मैं गुस्से में तो कोन्या। मेरा ना लागे तो है। तेरी नजर खराब हो रही है, इन पे चश्मा चढ़वाओ। अच्छा? हाँ। देख ले, इबी भी टोंट मारे है, नू नहीं सीधे सीधे बतला लिया। अच्छा बाबा, बताओ। नू बता, मान ले छोरा हो गया तो के नाम धरेगी, और छोरी होगी तो के? अगर छोरा हो गया तो मैं नाम टेकूंगी जयेश। और अगर छोरी होगी तो मैं नाम टेकूंगी सोनिया। क्यों, जेसिका में क्या दिक्कत है? फिर वो दोनों सेम सेम हो जाएंगे, और सेम नाम मन्ने पसंद कोन्या। अच्छा, चल, जो भी है, तन्ने अच्छा लगे वो करिए। पर मेरे तो एक बात की टेंशन हो रही है। बता। इस गांव में अपने बालक का कोई भविष्य तो कोन्या, ना बढ़िया कॉलेज, ना एजुकेशन, और फिर आण जाण में दिक्कत, और गांव का माहौल कितना बेकार है। सारे बूढ़े, जिन्हें बोलण का सुर नहीं, हर तीसरे घर में लड़ाई झगड़ा होया रहे हैं। मेरे बालक पे कितना असर पड़ेगा? तो पागल, तू क्यों भड़क ले है? हो तो जाण दे, अपने भैणी रहण लग जावांगे। कौन सा जरूरी आड़ै रहना? साची? और? या तो तूने मेरे मन की बात छीन ली श्याणा। तो नौकरी तो करूँ ए हूँ, इतना तो करे सकूँ तेरी खातर। फिर तो ना, उड़े फ्लैट लेकर रहने लग जाएंगे। हो, टेंशन ना ले तू बिल्कुल भी। मैं और मेरे बालक, घर में तीसरा कोई नहीं। के कही तन्ने? माँ बाबू कड़े रहेंगे, वे भी तो गेली चालेंगे। भाण है मेरी, भाई है, उनका क्या होगा? हाँ तो चाल पड़ेंगे, मैं कितना नाटूं श्याणा। संदीप तो मेरे बालकां बरगा है, और काजल का थोड़े दिन में ब्याह हो जाएगा। गुंजन, आज या बात कह के तन्ने मेरे दिल का बोझ कम कर दिया। अक वो संदीप मेरे बालकां बरगा है। आप टेंशन मत ना लो जी, धीरे धीरे ना आपके सारे बोझ कम कर दूंगी, और आपने बेरा भी नहीं पाटेगा। ठीक है। इब चाय प्याओगी के? हाँ। आज ही तुम पे। भाभी? भाभी? भाभी, क्या हो गया? तू रोड पे क्यों बैठी है न्यू? कुछ ना काजल, वो रास्ते में तो हांडूं थी, कुत्ते लड़ पड़े और मेरा पैर स्लिप हो गया। तू खड़ी हो, घरां चाल पहला। भाई, चल। भाई, बाबू, माँ, माँ, देख भाभी के क्या हो गया? माँ, भाभी। गुंजन, हाँ, ये क्या हो गया इसका ये? माँ, मैं पड़ गई। के बात हो पड़ गई? मेरे पेट में दर्द हो रहा है श्याणा। हॉस्पिटल में ले चलो भाई इसने। ले चलो। चलो। माँ, भगवान ने मेरे कर्मां की सजा दे दी मेरे ते। डॉक्टर साफ नाट गए माँ। उठे ना भाभी। के बालक कोनी होवे। सही कही है किसे ने माँ, हम जिसा करांगे उसा ही भोगांगे। ए बेटी, माड़ा मन ना करे। डॉक्टर की सारी साची कोनी होंदी, सब किमे ठीक हो जाएगा। ये अपनी होनी लाग रही थी। कदे भी तू घर तै बाहर कोनी लिकड़ी, और आज लिकड़ गई। ना बाबू, होनी कोनी। यो तो होना ए था मेरी गैला। मन्ने के नहीं करे संदीप गैला। आच्छी भूंडी सुणाई। मन्ने मारे इसके बाबू, मन्ने मार दो बाबू, मन्ने मार दो। भाभी, एक तो रोना चुप करे। अर मैं कोई बुरा कोनी मान रहा। तू तो मेरी माँ है दूसरी, अर बालक ने धमका ए दिया करे। जे थोड़ी बहुत गलती करदा हो तो मेरा कोई गिला शिकवा कोनी उन बातां की। सही कहे बेटा संदीप। अर एक बात और बता, अगर इस आला बालक थारे घर में हो जाता, के थम उसने काढ देते? ए, इस आला का तो आदर मान करना चाहिए। जिन्ने भगवान ने खुद ही अपंग बनाया सै, वो के तो अशुभ होगा अर के बुरे करेगा। तू खुद बता। भाभी, मैं तन्ने खूब कह्या करती, के बेरा इसे के कर्मां का खा रहे हो, के बेरा यो के हो, के बेरा भगवान का दूसरा अंश हो, तन्ने मेरी कदे नहीं मानी। सही सै काजल, मन्ने माफ कर दे संदीप, मैं तेरे ते माफी मांगू हूँ रे, पैर पकड़ के। भाभी। मेरे तो बहुत बड़ी गलती हो गई रे संदीप। बेटी, भगवान का शुक्र मना कि इतने में सधगी। अगर तेरे कुछ हो जाता तो हे मेरा हंसता खेलता परिवार उजड़ जाता। तू रोवै ना बेटी, चुप हो जा। भाभी, बड्डे माफी नहीं मांग्या करें, अर छोट्यां नै माफ करया करें बड्डे। अर यो पाप नै मेरा सिर पर ना धरै कि तू माफी मांगे मेरे तै। ना, ना संदीप, मैंने बहुत बड़ी गलती करी है माँ, मन्नै माफ कर दे संदीप। इब मेरे समझ में आ गई संदीप, के बेरा भगवान की या मर्जी हो, पर इब तन्नै मैं अपना बालक बना के पालूंगी। अर जो मन्नै तेरे पे बुरे अत्याचार करे ना, के बेरा भगवान मन्नै माफी दे दे। इब तो मैं तन्नै ना अपना बेटा बना के रखूंगी, इतना प्यार करूंगी संदीप, तू सारे दुखां नै भूल जाएगा। मैं तेरे पैर पकड़ूं संदीप, फिर भी। ना बेटी, पैर ना पकड़े। राम राम भाइयों, हमने इस वीडियो के माध्यम तै के दिखाया है, घर में कोई लाचार इंसान हो जाए, जन्म ले ले, उन्नै ठुकराओ ना रे ठोकरां तै, उसका हौसला बढ़ाओ रे, उन्नै छाती कै लगा के राखो। वो किसका भरोसा है? थारे। जो अपने पैरां पै होंदा ना, वो खुद अपनी जरूरत है। हाँ, जरूरत पूरी कर ले भाई। हाँ। और वो कह्या करें ना जी, ये तो कर्मां का होवै है। बेरा ना किसनै भगवान के बना दे। हम जिसका भी मजाक उड़ावांगे ना, तो भगवान ना करे म्हारे घर में भी इसा बालक पैदा हो जा। और रही बात, यो कैरेक्टर सिर्फ मैं निभाण लाग थी, मैं हूँ नहीं ऐसी, क्योंकि मेरा एक खुद का सगा भाई है बड़े वाला, जो हैंडीकैप है, और आज जो भी कर रही हूँ, मैं कर रही हूँ उसका। तो भाई, इसे बालक का साथ दो। अगर तुम उसे धमकाओगे, मेंटली टॉर्चर करोगे, तो वो सोचे मैं घर छोड़ के भाग जाऊं, मैं मर जाऊं, पर ऐसा मत ना करो। हाँ भाई, भगवान देखै है, आप ही जिसा व्यवहार करण लग रहे हैं। हाँ। उसा ए फल मिलेगा आप ही नै। और एक बात और, अगर माँ के पेट तै डले ने भी जन्म ले लिया ने, वा भी उसनै छाती लगा के रखेगी। यो तो फिर भी इंसान है। और बाकी वीडियो तो हमने देख ली, किसी लगी, चैनल ने शेयर करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो। जय हरियाणा, जय भारत।